दहशतगर्दी, पुलिसी दहशतगर्दी, पुलिसी गुंडागर्दी, साफ इंते कूड़ा केस, साफ इन मीरपुर बठोरो सुजावल पुलिस पारां साफ़ी जे ॿिनि ॿाहिरि मथां जरतो केस दाख़िल थियण ख़िलाफ़ कलमदरीन मुख़्तलिफ़ तंज़ीमनि पारां प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते साफ़ी सतार चांडियो, इंतज़ार खट्टी, अल्ताफ़ चांडियो, सचल शोराई, अशरफ चांडियो, सिंध क़ौमी पार्टी, कादिर बख़्श ज़ौर, जीअं सिंध तहरीक जे इमाम बख़्श ख़ासकेली, शाहिद मेरानी, करीम शोरो, बशीर शाह, हबीबो चांडियो ऐं ॿियनि मीडिया अॻियां दाईंदे चयो त सुजावल जे SHO आफ़ताब जागीरानी साफ़ी इमदाद पठान खे मंशियात जूं ख़बरूं हलाइण तां ॾमरजी संदसि ॿिनि ॿाहिरनि ते मंशियात ड्यूटी अटका जा कूड़ा केस दाख़िल करे हिरासा पियो करे। हिननि चयो त साफ़ी हक़ सच जो आवाज़ बुलंद कनि था। उन्हनि खे ख़ामोश करण लाइ पुलिस मथनि कूड़ा केस दाख़िल करणु चाहे थी, पर करमदरी अहिड़नि रिश्वतखोरनि पुलिस ऑफिसरनि जो ख़ौफ़ खां सच लिखणु कॾहिं बि न छॾींदा। हिननि चयो त पुलिस जी गर्दी कॾहिं बि बर्दाश्त न कंदासीं। हिननि IG सिंध, DIG हैदराबाद, SSP सुजावल खां मुतालबो कयो आहे त मामले जी शफ़ाफ़ जांच कराए SHO ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। ॿी सूरत में सॼी सिंध में साफ़ी सरापा एहतिजाज हूंदा। रिपोर्ट अशरफ चांडियो, शाहीन न्यूज़, मीरपुर बठोर।